पहली बार जुतिया भूखल नहीं लगा था कि चक्कर आवता है। एक तो लइके पियत पियत झाई मारता भी। ए कन्या काजी और कोहनी हकी आई रहे सनुजा के बहिनिया हो लिया जाए खाती घाट पर तैयार होलू। हाँ हो गई। आ कोहनी हकी मेहंदी छलवा वही सब ना पहनला हो घाट पर जाए के बाकी हम देखी त का कही पहले पहले भूखल बाड़ू। हां पहन का हाँ पहनला बक्सा में से निकलवा देता नहीं। आ हाँ देखा हो या भगिनी तू अच्छे कले रहे एक मार के है। हां ना बाल ना बात चाहे अभी से सोचती है कि कते दीदी हमर के लिया के चल जाए हमरा से ना बड़की से कहत रहे तो रोवा से कोई हने चार रोवा से डराई ना हो एगो लइका फैका नहीं कसम कोखी में ओकर जुतिया भूखा जाला है। आदमी कहलन कि जे कोखी से मारा जाला ओकर के ना भूखे के चाहिए जे बांझिन हो जाला ओकरा ना भूखे के चाहिए ओकर लइका फैका भी नहीं खे होत हो के मर जता ओकरा ना भूखे के चाहिए। तो ई कवन गली में भी एकर कवन भइल बड़ा सन रोड़ी जाके भूखे जुती एकर मार के पीठा से फाड़ दे वो घाट पर चल जिहन ओही में त हवा दे नाला में बह के चल जिहन जा निकाल चुंदरियो उंदरियो ले ली हम ठीक बा। ई ना एगो हमर कने बिया गोतनी बिया काता ना बढ़िया बाप रे बाप साल भीतर एगो लइको एकर हो गई का हो गई आदमी खोजत रहन लइकी ना भइल लइकी त का होई लइका भइल नु होई नु अगला साल फिर एगो लइकी आ बतावा ये दादा के जन कहवा से हमन के जिते बंधन बाबा हमन के घर में एगो बांझिन दे देना कि जब जब हमन के कोनो चीज भूखता नहीं जाना त ई हमन के कपार को चढ़ा रहतिया। अब हो कने लेके काय सब देवी देवता कहाँ सुतल भैया हमार नसीब पर दलिया जहाँ जाता है तहाँ सब कोई हमरा के बोलता अभी गले दीदी हमरा के दुआर पर मार के हमरा के बके दलिया एकरा से अच्छा बा कि हमके मर जाए के चाहे। हे शंकर भगवान कहाँ रवा सुतल भाई होय देखा त हो घर में रो ये हम आई धनी सब कभी दे आई सब कभी दे जुदी अब गम दीदी जुते को कभी देले बड़ी ले जा भैया हो ले सरकार में काम भैया हो ना दीदी दे ने दे हां चल जुगा से बस जुतिया मुखी है बाप भाई के चबा जा और पानी के फिर से दूसरा का जन्म का के कहिया ना कि हमर पैदा हो गई रोबियो भी घर में तुम विध्वंस करके रखले बाड़ू अरे आए कर दम चबावन दिया जय देवी देवता जौन भी गलती ओकरा से भइल होई त हम माफ कर देम हमन के घर द्वार में ऐसे खराब मतलब जैसे बाटे वैसे ही रखम या के अब भगिनिया छू देले हिया देवी देवता के उठ के चौथा पूजा करेनी कि हमन ये पर सहाय रही हो ओ बंझिनिया को कभी ना भूखी है जुतिया तार के जुतिया भूखवा बतानी तो खाबो करिए सन तक सब मोर के नली में फेंक दे बह जिया सन नाला में चल जिया सन। दीदी जी चली जी तैयार हो गई क्या हो चली तैयार हो गई चला तैयार हो लगा हमें बोला कि पहले बात से अंदर बैठा उधर सारा सब के हां जगह छोड़ दो वो भगिनिया ऐसे हमरा के छिलवा के रख ले कि हमरा के दम नहीं आई तो ले लिया रानी मंगत हो मानी चला जल्दी जाए जाके बेरे से गुरु गुरु कर दे दिया दीदी दीदी हम चलो दीदी दीदी जुतिया ना आए हम चलो हमरा पूरा विश्वास बा कि जुतिया में हमरा के जरूर एगो लइका दिए तोरा और विश्वास बा दीदी हम गोट पड़ता है दीदी हमको प्लीज जा जाए घर में लोला बात कहा सब जुती अपना पानी निकाल दिया ना नो चल और चल दीदी हम जाए दीदी रात पगेगा जाए पड़ेगा जल्दी तो हमें पानी में डूब जाए चल चल यही है बताइए जब तक नहीं आएगी से तब तक यही रहेगा था मुंगा नहीं जब जब देखो चलो मुना के मैं चल गई का हो चलो भी नहीं जानते कि हम हाउ घर वाली लगा तो चलिए गई चौतरे पर बैठ रही ज्यादा चला चले के जल्दी है टेम्पो पर बैठ जाइम जी घरे रही है बढ़िया से
जुतिया कहाँ सुतल बने एगो हमरा गोद में लड़का दे दे गाँव घर सब कोई ताना मारता आज सब कोई गइल बा आज हमहू गइल रहते नमस्ते प्रणाम हमारी मोह मैया जी नमस्कार प्रणाम खुशबू सिंह नमस्ते प्रणाम। हम बानी भोजपुरी और भौजी पुष्पा सिंह। वीडियो बनाए के ये संदेश रहे कि देखत बानी हमनी के गांव में देहात में ऐसा बहुत तरक्की होला कि केहू जुतिया जाला भूखे खातिर के कर नहन ओहर बाड़ी बबुआ भइल बा त जुतिया भूखल रहे आ केहू इहे में केहू के ना होला त केहू कहेला बांझी। तो ओकरा के इतना प्यार से रखे के चाहिए परब तीज के ओकरा दुख तकलीफ ना बुझाए। जैसे में हमनी के खुशबू जी के मतलब इतना चर्चा कर दिला है जाके यहाँ के सब दिन के साथी आज याद आ गए करते क्यों हम बबुआ रहते हैं आज हम जुतिया भूखते मगर इतना चर्चा ना करे के चाहिए जितना हमने के कहनी है। जब वीडियो अच्छा लगा तो देख से लाइक करम शेयर करम कमेंट करम जरूर। आप हमनी के चैनल पर नया बानी तो प्लीज हमनी के अपन चैनल बाटे भोजपुरी या भोज जकरा के देख से सब्सक्राइब करम गाइस। सबसे पहले हमनी के वीडियो को नोटिफिकेशन लास्ट में बाय बाय।